तव्हां एडोबी InDesign पंहिंजे वर्ड फॉर्मेटिंग प्रोजेक्ट लाइ इस्तेमालु कंदा हूंदा, पंहिंजे क्लाइंट लाइ या त पंहिंजे ब्रांड लाइ। ज़ाहिर आहे मास्टर पेजिस कमु ईंदा। इहो सच आहे त मास्टर पेजिस ज़बरदस्त टूल आहे, पर छा तव्हां हुन खे मौसर तरीक़े सां इस्तेमालु कंदा आहियो? जे न त ही तव्हांजो घणो वक़्तु ज़ियान कंदो। हिन ट्यूटोरियल में तव्हांखे मां 3 आम ग़लतियुनि जे बारे में ॿुधाईंदसि जेके माण्हू एडोबी InDesign जे मास्टर पेजिस इस्तेमालु कंदे कनि था ऐं उन्हनि खे कीअं सही कजे। वेहो ऐं इहो पूरो ट्यूटोरियल ॾिसिजो। पहिरीं ग़लती, मास्टर पेजिस में एलिमेंट ज़ाहिर न पिया थियनि। इहो मसइलो घणो करे लेयर्स जे करे थींदो आहे। सभ खां पहिरीं इहो वेरीफाई करियो त मास्टर पेजिस ते हर एलिमेंट सही तरतीब में आहिनि। जेकॾहिं इहो सबबु न आहे त चेक कजो त मास्टर पेजिस ते मवाद हिडन लेयर में आहिनि या न। चेक करण लाइ मास्टर पेज ते वञो, हुन मिसिंग ऑब्जेक्ट खे खणो ऐं लेयर्स पैनल खे खोलियो। शॉर्टकट की आहे F7। पक कजो त लेयर जे भरिसां ही आईबॉल आइकन खुलियल हुजे त जीअं ख़बर पए त ही लेयर लिकियल आहे या न। ग़लती ॿी, मास्टर पेजिस न पिया शो थियनि। जे तव्हांजा मास्टर पेजिस रुगो गायब पिया थियनि त तव्हांजो फाइल घणो करे करप्ट हूंदो। हिन खे फिक्स करण लाइ हिन खे IDML फाइल सां एक्सपोर्ट करियो ऐं सेव कयो। इहो मसइलो हल करे छॾंदो। पहिरियों स्टेप, पंहिंजे फाइल खे एक्सपोर्ट करियो IDML फाइल सां। फाइल ते वञो ऐं एक्सपोर्ट खणो। ॿियों स्टेप, पंहिंजे डॉक्यूमेंट खे नओं नालो ॾियो, IDML फाइल जे नाले सां सेव कजो ऐं साॻे फोल्डर में रखिजो जिते INDD फाइल हुजे त जीअं सभई लिंक्स बरक़रार रहनि। हाणे मास्टर पेज खे वरी खां ठाहियो, घणो करे इहो मसइलो सही थी वेंदो। ग़लती टी, मास्टर पेज कॉन्फ्लिक्ट। तव्हां पंहिंजे वॾे डॉक्यूमेंट लाइ मास्टर पेज सेट करे वरिता आहिनि। तव्हां नयो पेज बि विझी वरितो आहे। तव्हां मास्टर पेज ड्रैग करे नए पेज ते हणी वरितो आहे ऐं पोइ InDesign तव्हांखे एरर मैसेज थो ॾेखारे कि पेज नंबर दिस हैज़ अ कस्टम पेज साइज, दिस पेज कैन retain its current size or be resized to match the new master। मां ॿुधाईंदो थो हलां त InDesign डॉक्यूमेंट में हर हिकु सिफ़ो पंहिंजी माप जो थी सघे थो, जेको पेज टूल कंट्रोल कंदो आहे, जेको सिलेक्शन टूल जे हेठि आहे। पेज टूल खे खणो, शॉर्टकट की आहे Shift P ऐं पेजिस पैनल ते हिन कहिड़े बि सिफ़े खे खणो। कंट्रोल पैनल ते ॾिसो, इहो मुमकिन आहे त हिक खां वधीक सिफ़ा कस्टम साइज़ हुजनि। पहिरें सिफ़े ते क्लिक थो कयां, कंट्रोल पैनल A4 साइज़ पियो ॾेखारे। ॿिए पेज लाइ हिन जी साइज़ बि A4 आहे। टिएं पेज जी साइज़ बि A4 आहे। इहो बि साॻियो आहे। हाणे जीअं मां हिन पेज ते क्लिक थो कयां, कंट्रोल पैनल कस्टम साइज़ थो ॾेखारे। हिन ड्रॉप डाउन मेन्यू खे थो खोलां। हिते तव्हांखे इलाही सारा साइज़ फॉर्मेट्स मिलंदा। हिन ड्रॉप डाउन मेन्यू जे भरिसां तव्हां विड्थ ऐं हाइट ऑप्शन्स खे ॾिसी सघो था, जेके आहिनि 7 इंच ऐं 12 इंच। हिन जो मुमकिन हल इहो आहे त तव्हां पंहिंजी मर्ज़ी जे साइज़ वारो मास्टर पेज खणी हिन पेज पैलेट ते ड्रॉप करे सघो था। उन खां पोइ InDesign खे साइज़ बदिलण जी इजाज़त ॾिजो। मूंखे उमेद आहे त इहो वीडियो हुन ग़लतियुनि खे सिखण जे लाइ इलाही कमु आयो हूंदो ऐं ग़लतियुनि जो आगाह बि कयो हूंदो त जीअं तव्हां हुन खे अॻियां वञी इस्तेमालु करे सघो। अॻियां हली पंहिंजी पसंदि जो पेज लेआउट ठाहींदे महिल पक कजो त तव्हां हुन खे अॻियां बि इस्तेमालु करे सघो। मुंहिंजे चैनल खे सब्सक्राइब ज़रूरु कजो। जे इहो ट्यूटोरियल तव्हांखे पसंदि आयो त लाइक बटन खे ज़रूरु दॿाइजो ऐं पंहिंजे दोस्तनि सां शेयर कजो। नोटिफिकेशन बेल आइकन खे दॿाइजो त जीअं तव्हां मुंहिंजी का बि वीडियो मिस न करे सघो। हाणे मां तव्हां सां नए वीडियो में मिलंदसि। अल्लाह हाफ़िज़।